असो महान संत योगी जन्मेन आयो, बंजारा समाजेर माई उद्धार कीदो। हो। समाजेर माई अवतार जर न रो तो बंजारा भजन कळेवाळो कोण र? कोनी काई? हा, उपकार छ। काय सांगू आता संताची उपकार म्हणजे निरंतर जागविती। रातंदन जगांचे लेगो सेवा भाया। करतानी बंजारा समाज कतर एकत्र आवगो। हे ताकद संतेर छ मेरे सज्जनो, ओर उपकार छ। हो, संत कृपा झाली, इमारते फळे आली। ओर कृपा छ, खरं जगद्गुरु सेवालाल महाराजांनी बापूर कार्य सर्व ध्यान करायचं, ध्यान। करे। हो, संत कच मारवा की असो महान अंधारे माईती उजाळेम लायो, भाया ज्ञानेरो दिवो लगान चलेगो। कोनी काई? येवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी। असो रोप लगान चलेगो तो बंजारा समाजेन काई मंडप कळेवाळो, काई भजन कळेवाळो। कोनी काई? पण कतरी कृपा वेगी, तेरावी करेला, दावा करेला। कोनी काई? भजन करेला, सब ज्ञानी वेगे। हो, ज्ञानी बनगे बंजारा समाज कतीज कमी छेई, ओ संतेर उपकार छ मेरे सज्जनो। वा, वा, वा। हा, हमारे तांडेरो कारभारी अंकुश, ये कर्णावळ काई? हा, कर्णावळ तांडेरो कारभारी हमारो अंकुश भाऊ। खरोखर सेवाभायार आपण दया रेवाळच, छाया, छत्र छाया रेवाळच करतानी हमार भजनी मंडळीना 51 रुपयार भेटावल, भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद। जेता भाया सेवाभायार आशीर्वाद। कार्यक्रम सुरुवात कोनी काई? कारण साधू संत के लागे मेरे सज्जनो, हो, असो महान योगी जन्मेन आयो, ई बापू ये घरे माईती चलेगो। कोनी काई? ये विश्वेर माई तमेन हमेन सारी वाते मळ जाय, पण जिंदगी एक बार मळस। हो। जीवन पुन्हा मळेवाळो कोनी। कोनी, कोनी। हो, मानव जन्म न मिले दुबार। हॅलो। पक्का फल गिरा तो न लागे बार। कारण एकच वेळा जन्म होतो। बंगला दिदी तीन तीन लेल्या, गाडी चार चार लेल्या, पण चलो जाय लोक नर्द एकच बार मळोच, पुन्हा मळेवाळो छेनी। छेनी, छेनी, छेनी। कारण बापू ये घरे माईती चलेगो। वा, वा, वा। अब बापू दकायवाळो कोनी। कोनी। कोनी काई? हो। कारण साधू संत के लागे मेरे सज्जनो, हा, बाप याडी ये जन्मेम कळस। कोनी काई? कोणसे जन्मेम? ये जन्मेम। ये जन्मेम बाप कळिय, ये जन्मेम याडी कळिय। पशु कोनी बाप कळ कोनी। बाप वेगळा, पण कळ। पण ये जन्मेम बाप याडी कळिय। करतानी हे जिंदगी, हे मनुष्य नरदेह फार सुंदर प्रकारे आपल्याला मळोच। कोनी काई? हा, एक दन आपणेन जायच मायबाप, कोनी काई? ही सारी धन दौलत गाडी घोडी माडी से सोडन जाय, से सोडन जाय। हॅलो। दया धुणे बाजाय। साधू संत तमेन हमेन सूचित करस मेरे सज्जनो। समजावच म की काळ केनी छोडेवाळो कोनी, माती मोल वेवाळो छे नरदेरो। हो, संतेर प्रमाण छ, देह मातीत जाणार, देह मातीत जाणार, जाणार, याशी काळोबा खाणार। काही शंका छे मेरे सज्जनो? वा, वा। की या एकदम धुळेर माई जायवाळो छ। माती मोल वेवाळो छ। कोनी काई? कराको काळ आव जाय। काळ काही केनी पुसतानी आयेनी, केनी फोन लगान आयेनी। वा, वा। कोनी काई? केनी फोन लगान काळ आवच काई? आयेनी। मारोच करतानी। आहा। घडी घडी कालवारी याची पाहे, अजून किती आहे अवकाश. वा, वा। कोनी काई? हा, कोनी। हा, कारण तमार हमार लार हे काळरूपी बोका। हाँ, हमारे परम पूज्य आदरणीय हरिभक्त पारायण हमारो सरपंच कैलास भाऊ, इन तांडेरो, एनो सामती खरोखर 51 रुपयार भेटाव भेटीबद्दल, 101 रुपयार भेटाव भेटीबद्दल धन्यवाद। वा, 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 वा। जेता भाया सेवा भायान सुखी रकाड। हो। करान, करा गोगाया। सज्जन, देह मातीत जाणार, याशी काळोबा खाणार. कारण काळ खायवाळो एक दन. कोनी काई? हमारे परम पूज्य आदरणीय हमेन अत लगू लाय छ की हमारे प्रकाश हरिभक्त पारायण शेवगाव तांडा, इंदूर सामुती खरोखर 101 रुपया भेटा, भेटीबद्दल धन्यवाद. तुझ्या घरी आहे सोन्याची पलंग, तुझ्या घरी आहे चांदीची पलंग, तो जाग्यावरी राहणार, देह मातीत जाणार, जाणार, याशी काळोबा खाणार. हमारे अंबादासजी राठोड, ए बापुरो जमाई खरोखर, हा, इंदूर सामुती सुद्धा 101 रुपया भेटा, भेटीबद्दल धन्यवाद. वा, वा, वा। शांत रीतीने भजन सांभळो, सुंदर प्रकारे भजन ह्यावं छ, सांभळेवाळे बी सज्जन छ। कोनी काई? हा, तुझ्या घरी आहे सोन्याची पलंग, सोनेर पलंगेत जरी सोतो प्रकाश भ्या, पलंग जागे पर रेवाळो छ। रेवाळ छ। सोनेर बंगला जरी वेणो। हाव। हे बंगला माईती बापू चलेगो रा। चलेगो, चलेगो। पण संत गेला एक ठिकाणी मेरे सज्जनो। हा। तुझ्या घरी आहे चांदीची पलंग। वा। तो जाग्यावरी राहणार। देह मातीत जाणार, याशी काळोबा खाणार। पण तम क्यो, कोई छडाय का येमा? हा। हा? कोनी। गण, गोत, मित्र, परिवार, भावकी कोई छडाय न काम छे, तिसरे कडवार माई कच। वा, वा। याडी बाबा भेना भाई। आय। सेवा देना कोई छे रे। ए बापून कोई रोके कोनी। रोके काई कोई? हा, हा। आणि रोकच सकेनी मेरे सज्जनो। आई बाप बहीण बंधू सगे सोयरे संगे नाही येणार, देह मातीत जाणार, याशी काळोबा खाणार। संत गेला शेवटी तर नेमकंच नामा केरो ओरलीरो। आई जन्मा छेनी पुन्हा रे। सब मिलेगा बार बार, जिंदगी एक बार। नामा म्हणे तुझी लीला, जन्म मिळणार नाही पुन्हा। वा। देह मातीत जाणार, याशी काळोबा खाणार। सब मळ जाय, पण जिंदगी फक्त एकच बार मळी तमेन हमेन। पुन्हा जन्म छेनी। छेनी, छेनी। हमेन सूचित करच की एक दन तो काळ खायवाळो पडसे, ती मिठो दात रेन जायच। भगवानेरो भजन करेन जायच, सत्संग करेन जायच। अंकुश, काय नाम छ ते? शिवा राठोड, 51 रुपया। अन ओर साथोसाथ संजय राठोड, जमाई बापुरो, इंदूर सामुती 51 रुपया। हेलो। रोहन चव्हाण, इंदूर सामुती 101 रुपया भेटो, भेटीबद्दल धन्यवाद मेरे सज्जनो। जिता भाया सेवा भाया आशीर्वाद कार्यक्रम आशीर्वाद। पण तम क्यो महाराज, काळ तो एक दन खायवाळोच, बस नेमका कर्या काई? हा। हे संसारेम रेतानी काई करायचं, परमार्थ करा। जरूर। बन गई। हाव नी। बजरंग? हा। परमार्थ आई जर कर्या तो निश्चित आपण वर सद्गतीती तरी जाया। जाया, जाया। करा रे बापानो साधन हरीचे, जनी करेनीचे करू नका। करू नका। हो। हा। कारण भगवानेरो साधन कर सर्व तमेन हमेन नर जन्म मळोच। वा, वा। खाया पिया सो जाया, आया वैसा गया, राजा रंक फकीर। कोनी काई? हा, जसो आयचा वसो कोनी जाय, काहीतरी सातेर माई ले जावा। ले जावा। अरे नामेर शिदोरी मेल जावा, नामेर शिदोरी। ले जावा। आई बाप मळेवाळो कोनी, अब एक घर माईती बाप चलेगो। वा। म्हणजे काई? एक ठिकाणी संत केला। हो। कुंकुवाचा हो। आली हवा, आज विजला, आज विजला, आज विजला प्रेमाचा दिवा. वा. कुठे पाहू या शिवा गावा, आज विजला, आज विजला प्रेमाचा दिवा. ओ बापेकन प्रेम मळस, ओ याडीकन प्रेम मळस, तमेन इतर केरीकन मळालो कोनी मार भाई हो. छेनी, छेनी, पण छेनी. जीवतापण सेवा कर जावा. वा, वा, वा. एक जण तो नास पायवाळो छ, हो, नाशिवंत देह जाणार सकळ, आमिषे खातो काळ सावधान. नास पायवाळो छ, पण समाजेम जर सेवा करन जाया, तो हाई तमार हमनेन कामी आयवाळो छ. वा, वा. जीवतापणे मर जाय कोनी, हाई बाप तमेन आप दकायवाळो छ काई? हो. कोनी दकायवाळो. कारण अवरात्र आपणे सारू कष्ट किदे. नानक्याती मोटो बणाय, डॉक्टर बणाय, केनी मास्तर बणाय, खेतवाडी, बंगला, गाडी, केर जेब? याडी बापेर जेब, मेरे सज्जनो. पण संत हीच के लाग, बाप मळेवाळो कोनी. एक दन ई मातीम जायवाळो छ, धोडेम निर्दय जायवाळो छ. कारण सावधेती देव, सावधेती. तम के महाराज, एक दन काळ खायवाळो पण नेमका करिया काई भाव? ओन काई उपाय छ काई? साधू संत केरे छ, तो उपाय छ. हो. जीवन कामी लगालो, मरण धालो, धालो, धालो. आई जीवन कामी लगालो, आई जीवन कामी लगालो. कामी लाग जायचंय जीवन. कोनी काई? सद्गती लाग जायचंय, अधोगती कोनी. भक्ती विना गेला अधोगती. पण अधोगती जीवा, हा. पण 84 योनी चुक्याला कोनी. मनक्या आत्मा कराई मरेनी, वन जन्मस. आत्मा हाय कुडी मरगी, आत्मा निकळगो, अलिप्तच. आज सवार 12 वाजे लगो रे आलो आत्मा, गरुड पुराण केरो. आणि 12 वाजेती नंतर 90,000 बाद ओन आपण वाट लगायवाळा छा. 365 दन लाग्याळे ओन यमपुरी जाय. आणि वर्ष श्राद्ध करिया, जना ओन मनक्यारो जन्म मळच, का कशारो मळच, ओर तपासणी वेळेच. पातके करिता कुणी आहे पुसता, काय उत्तर देशील, यम करवील आणि कोण सोडवील. प्रथम के हनकू काई? हा, शास्त्र केरोच. गुरु परिचिती, आत्म परिचिती आणि शास्त्र परिचिती. 365 दनेर बाद वर्ष श्राद्ध करिया, जना ओन पुन्हा जन्म वेळो, जन्म. बस काई काई मनक्या कस खाला पिला मजा करला भडा, कोण देखे ना ऐस ऐस. अरे कसे नाही जे पृथ्वी तलेर ऊपर मेरे सज्जनो. आचो बोले ना, भगवानेर भक्ती करे ना, सत्संग करे ना, आचो संसार थाटे माटे करे ना, सेती मीठो दाग बोले ना, भजनच लागे, मरावे पण कीर्ती रूपी वरावे. वा वा. मनक्या सारू रोणूर कोई तरी. हा.